लियाकत मीरानी ऐं अॼु मां जेको ऑफिस मां वेही तव्हांखे हिकिड़ो प्रैक्टिकल कमु करे ॾेखारींदुमि। उन में इहो त मटीरियल जेको आहे सो कीअं चेक कजे या कॉपीज़ चेक करण जा तरीक़ा या कॉपीज़ छो चेक कबियूं आहिनि। अॼु मूं वटि चौथे क्लास जी साइंस जो जेको आहे सो आहे सब्जेक्ट जूं कॉपियूं मूं वटि अची वियूं थ्रू कोऑर्डिनेटर्स। हाणे कॉपियुनि चेक करण जा कहिड़ा फ़ाइदा आहिनि, मटीरियल चेक करण जो कहिड़ो फ़ाइदो आहे उहो तव्हांखे ख़बर आहे। हमेशह जॾहिं बि मटीरियल इहो लाज़िम ज़रूरी आहे त कंहिं बि इदारे जो जेको आहे सो हेड ऑफ इंस्टीट्यूशन, पोइ हेड मास्टर हुजे, हेड टीचर हुजे या प्रिंसिपल हुजे, पंहिंजे हेठियुनि क्लासनि खां वठी वेंदे मथियुनि क्लासनि ताईं जेको मटीरियल आहे उनखे ज़रूरु चेक करे। उन सां इहो थींदो त मटीरियल चेक करण सां इहो थींदो त टीचर बि पाण विजिलेंट हूंदो, टीचर बहितर नमूने सां मटीरियल खे चेक कंदो। तव्हां ॾिसंदा आहियो टीचर रुॻो टिक कंदा हलंदा वेंदा आहिनि, टिक कंदा हलंदा वेंदा आहिनि, कंहिं बि क़िस्म जी कंसंट्रेशन न ॾींदी आहे। त हेड टीचर, क्लास टीचर ऐं थ्रू कोऑर्डिनेटर जे जेको आहे सो कॉपियूं घुराए उन में इहो थींदो त कोऑर्डिनेटर जी बि इन्वॉल्वमेंट थी वेंदी। कोऑर्डिनेटर बि उन शयुनि खे ॾिसंदो, पर जेकॾहिं ओवरऑल क्लास टीचर हाणे उनखे थारोली हेड ऑफ इंस्टीट्यूशन जे ॾिसण जो इहो आहे त हेड ऑफ इंस्टीट्यूशन जेके ॾिसंदो त उन में टीचर विजिलेंट हूंदो, उन में कोऑर्डिनेटर ते कमु थींदो, उहा कोऑर्डिनेटर बि सुठे नमूने चेक कंदी ऐं बहितर नमूने सां चेक कंदी। उन में तव्हां ईअं मुख़्तलिफ़ क़िस्म जा पेजिस चेक कंदा जो उते तव्हांखे का शइ अहिड़ी नज़र अचे थी त जेको आहे सो उनखे ॾिसो ऐं उनते जेको आहे सो बहितर नमूने सां उनखे गाइडेंस ॾियो, टीचर्स खे गाइडेंस ॾियो। जेकॾहिं तव्हांखे क्यूरी अचे थी पर हे आख़िरी पेज आहे, हिते क्लास टीचर हिते साइन कई आहे, तव्हां ॾिसो त क्लास टीचर साइन कई आहे 7/11 ते हिन जी 11/2 ते हिन जी साइन थियल आहे। उनखां पोइ कोऑर्डिनेटर हिनखे 13 तारीख़ ते चेक कयो आहे। हाणे अॼु 15 तारीख़ आहे त मां जेकॾहिं हिनखे चेक कंदुसि त मां हुनखे साइन करे, जेकॾहिं तव्हां सम्झो था त बहितर कमु थियल आहे त ॿारनि जे लाइ जेको आहे सो बहितर रिमार्क्स बि ॾेई सघजनि था ऐं उन सां नाले सां ॾींदो त तमामु हिकिड़ो ज़बरदस्त थींदो। उनखे तमामु ख़ुशी थींदी त मुंहिंजो नालो लिखी जेको आहे सो प्रिंसिपल, टीचर या जेको आहे सो दुआ मास जी कापी आहे ऐं जेकॾहिं बहितर कमु थियल आहे त वेल डन दुआ लिखी ऐं जेकॾहिं तव्हां साइन कंदो ऐं उहा अदड़ी जेकॾहिं को कमकार ॾिसंदी ऐं उहो जॾहिं रिमार्क्स ॾिसंदी त ॾाढो ख़ुशि थींदी। त ओवरऑल इन चेक करण सां इहो थींदो त जेको आहे सो मटीरियल बि चेक थींदो रहंदो, बहितर चेक थींदो ऐं उन खां पोइ टीचर्स जी जेका सिलेबस कवरेज जी ख़बर पवंदी तव्हांखे त केतिरनि ॿारनि कमु करायो आहे, शागिर्दनि जे कमनि जी ख़बर पवंदी, शागिर्द कीअं था कनि, टीचर कंसंट्रेशन आहिनि, वर्क जो प्रोग्रेस आहे ऐं उस्तादनि जो वर्क आहे, के एरर्स निकिरनि थियूं त उन ते रिमार्क्स बि ॾियणा आहिनि। त इहे शयूं जेके आहिनि कॉपी चेकिंग जेका करण सां टीचर विजिलेंट थो रहे, उहो बहितर कॉपियूं चेक थो करे, मटीरियल जो सीरियसली चेक थो करे। उन खां पोइ कोऑर्डिनेटर जी इन्वॉल्वमेंट आहे, उन खां पोइ जेकॾहिं प्रिंसिपल उन मटीरियल खे घुराए ऑफिस में पाण बि उनखे ॾिसे थो त इन मां खोड़ फ़ाइदा था थियनि। इन मां ॿार बि कॉपियूं पूरियूं टाइम ते कॉपियूं पूरियूं था कनि, टीचर टाइम ते उनखे चेक था कनि ऐं प्रिंसिपल जी विजिलेंस जे करे जेको आहे काफ़ी बहितर नमूने सां मटीरियल चेक थो थिए। त ईअं करण सां जेकॾहिं कॉपियूं चेक करण सां हिकिड़ो सॼे स्कूल जा ॿार कॉन्शियस ऐं उन सां गॾोगॾु मटीरियल चेकिंग बि प्रॉपरली ऐं इन सां पेरेंट्स बि तमामु घणा ख़ुशि थींदा आहिनि जॾहिं ॾिसंदा आहिनि त टीचर, कोऑर्डिनेटर ऐं प्रिंसिपल बि जेको आहे सो उन कॉपीज़ चेक करे थो त उन्हनि खे बि एतमाद हूंदो आहे त इहे जेके कॉपियूं बहितर नमूने सां चेक कयूं थियूं वञनि ऐं मटीरियल बि चेक कयो वञे। त उनजे करे मां हर हेड ऑफ इंस्टीट्यूशन खे गुज़ारिश कंदुसि त महिरबानी करे सिर्फ़ु ॿारनि जी कॉन्शियसनेस वधाइण जे लाइ, टीचर खे सीरियस करण जे लाइ, कोऑर्डिनेटर खे कमु वधाइण जे लाइ तव्हां महिरबानी करे वक़्तु बे वक़्तु हिकिड़ो शेड्यूल ॾेई ऐं तव्हां मुख़्तलिफ़ सब्जेक्ट्स ऐं मुख़्तलिफ़ क्लासनि जा कॉपियूं घुराए उते पंहिंजे ऑफिस में उनखे चेक कयो ऐं चेक करण सां इन में काफ़ी बहितर थींदी। तव्हां ॾिसी रहिया आहियो त मां प्रैक्टिकल जेको आहे उनखे चेक करे रहियो आहियां ऐं जेकॾहिं 2-3 पेजिस जेके आहिनि से तव्हां खोले ॾिसंदव, उनखे अॻी साइन ॾिसंदव कॾहिं चेक थियल त हिन में काफ़ी विजिलेंसी बि थींदी ऐं मटीरियल जी जेका चेकिंग में ट्रांसपेरेंसी बि ईंदी ऐं इंस्ट्रक्शन बि मिलंदा ऐं गाइडेंस बि मिलंदी। त लिहाज़ा मां सॼे सिंध जे हेड ऑफ इंस्टीट्यूशन, प्रिंसिपल ऐं उन्हनि खे जेको आहे गुज़ारिश कंदुसि त महिरबानी करे अहिड़े क़िस्म जूं जेको आहे सो एक्टिविटीज़ करे पंहिंजे इंस्टीट्यूशन में क्वालिटी एजुकेशन आणण जे लाइ कोशिशि कयो त जीअं इंशा अल्लाह ताला असांजे सिंध जे पब्लिक सेक्टर जे तालीमी इदारनि में तालीम बहितर थिए। जेकॾहिं तव्हांखे अहिड़े क़िस्म जूं टिप्स जेके आहिनि उहे सही थियूं लॻनि ऐं बहितर थियूं लॻनि ऐं तालीम खे आम करण जे लाइ, तालीम में बहितरी आणण जे लाइ, तालीम में मयार आणण जे लाइ जेकॾहिं तव्हांखे सम्झ में अचे थी त इहे जेके टिप्स आहिनि, इहे जेके एक्ट्स आहिनि उहे तालीम जे लाइ काराइता आहिनि त महिरबानी करे
मां सॼी सिंध जे माण्हुनि खे गुज़ारिश कंदुसि त महिरबानी करे मुंहिंजे चैनल खे सब्सक्राइब कयो त जीअं ही जेके बाक़ी रहियल अञा हज़ारे क्लिप्स आहिनि जेके तालीम ते मां तव्हांखे ॾींदुसि जंहिंमें प्रैक्टिकल सम्झाणियूं हूंदियूं ऐं इनशा ताला कोशिशि कंदासीं त बहितर खां बहितर नमूने सां सिंध जी तालीम ऐं पब्लिक सेक्टर जी तालीम खे बहितर करे सघूं उनजे करे प्लीज़ एंड प्लीज़ सब्सक्राइब शेयर एंड हेल्प मी गॉड ब्लेस यू प्लीज़